का जी माल गेरू बियाइल बड़ी से ने ना भैंसूस ना मान नहीं खिसे बियाई। अरे न सुननिया इंदर के बियाई लई बियाइल बिया नुवार साहब के गाए वो जे चलने बिकाऊ बिया नु तो नहीं आवो तो इन देखी कहां बनी जी वार साहब का जी वार साहब पता लागल है कि एगो गाय बियाइल बिया राउर बिकाई नु तो नहीं देखती गईया कहां बिया ए जे बड़ा गाय आओ भैंसिया गाभिन बिया का गाभिन बिया बेच भैंसिया की खाली गईया बिकाई बेचे के दाम भैंसिया बेचे का मांगत तनी तो 90,000 मांगत है। कुछ कम बेसी कह के देखी दी हमनी के दू पैसा ना बची तो आदमी कैसे काम चली जी ये भैंसिया से देख ले जरा घुमा फिरा अरे महाराज बेचिए घरी देखो तो नहीं कि बाढ़ में कितना लोग तराह पड़ुए 16 लीटर दूध करेंगे ई चली आई हो जा बैठल जब कुछ कम बेसी कह के दी परसों हमारा बंगाल ला दे के बड़ी सर भैया से बतिया ला चली चली कहनी कि बेची भैंसिया भैंसिया देखी 1.5 लाख के बिया बाकी भाई कह दिले बार से 90,000 तो 90,000 से 1 रुपया कम ना होई। अरे देखिए हमनियो को ही में नुचिए ना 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 होई एकदम ना होई उ तो भाई कह दिले बा तो कहनी कि जाई रउआ ले ली 45,000 रुपया जाई ना ना भैंस बेचाई जाई 50 ले ली ना एकदम ना बेचाई ना बिकाई ना तो जाई नु जाई जाई ना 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 तो लास्ट एगो बोली कौन हो बाबा रे आवे आवे बैठ भाई 6 महीना से कहता नहीं हो हमारा गोया ना बेचाई। अरे बिका जाई गाय काहे ना बिकाई अच्छा तोरा भूसा तो गइल बा घास गोड़ गोड़ खिया बतानी तू का बेचे तोरा नंदलाल भाई का कोई 70,000 के गाय किले में 1.5 किलो दूध करती है ठगा न गइल बनी हो भूसो खत्म हो गइल बा दादा तो अब तो मुश्किले हो एकदम मुश्किल बा ना बिका जी देखो अब बताई जी उतना के गाय ले ले उतना में बिकाई ना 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 जितना वो करे के हिसाब किताब से 5-6 हजार रुपया से बेसी ए तो 5,000 दियो जा हटाओ मलावा हटाओ पैसे कि हम ले परेशान जाए बने। रिक्स बनू जी जी, बिकाई ना बिकाई बाढ़ बूढ़ा के दिन बा और ठीक बा तू ले जा 5,000 तो हटाओ ठीक बा। मोनन सागुल हमार आवत नहीं शाम के आ तो जाते हम घास गोड़ जाते नहीं आवो ठीक बा। ठीक बा हम जाते हेलो अरे बड़ा रे मुर्दे पानी पड़ता अरे सुना मर्दे का फिर हई करला कि नहीं करेला अरे जे बोझ बड़ा का प्रदुमन का समाचार तारा से आज हम साल भर से कहत तनी के एगो बढ़िया गाय दीवा बाबूजी कितना हमार बीमार रहतलन दूध खातिर तंग कुले रहतलन अरे मर्दे देखो अब क्या हमारे दिमाग पे एगो गाय आ गइल बिया खूब तोहरे ले चको चको बिया बैक उ मर्दे, एकदम रोज छोट खाए रखा कट काठी के अरे बाप बहुत नस्ल के गाय बिया लेबा का लेब ना मर्दे साल भर से कहत तनी ए मर्दे घरी सहते हो जब कितना तक हो जाए अरे एक जना के देखनी हमारे गाय की नवावल है 80,000 के ऊ होइसे मरले रहे फेटा ई दूसरे बिया ठीक न तारी 30-35,000 में हो जाई अरे हो जी तो मर्दे दीवाना तो तेरे के चल मरते तने चल नु नगद लाल का हो भाई अरे अब गैया के है यहाँ के ले बाबू जी देखो है गाय बड़ी सा कौन गैया ही है का बैठल बिया देख लो तो सहीवाल लागती है रे अरे भाई हमारे की नवावल है बाप रे ई तो बाढ़ में कुल इनकर हालत खराब बा मसूरिया डूब गइल भूसा नहीं के ये चलते चल लो एकदम ले जाइए एकदम रहुआ बुझी की पूंग गई नहीं तो ठीक बा चलो अगर हिसाब किताब बतिया हो गइल हम जौन कह देनी एकदम ही बिल्कुल ना बोली हम हां चलो, लोन ठीक ठीक बा। बात होई ठीक नो हां चलो चली पैसा कैश लेबा कि फोन पे फोन पे पर लियाई कैसे लियाई चलियो जे सफेदा बाबा के दुकान पर लियाई चलो चलो चली जाई पे देनी हो जबे गिनवा देतनी पैसा ठीक है बा ठीक नो ठीक बा और अपन ली जाई ठीक बा हाँ उनका अब हम खोल के लेके चल जी हम जाते ठीक बा चली दूसरा काम बा है हाँ हाँ ठीक बा दो ले आई पूरा 30,000 बा ले जी व्यापारी जी गिन लेनी? गिन लेनी और 30,000 एकदम बा 100-200 आऊ दो हमरा के खर खर्च हाथना साता कहीं ना होई अच्छा चलो सांझ के कुछ पिया खिया देबो यो शाम के घुमत घुमत नगद लाला ली गइया दे देनी है नगद ला ली दे हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है बा चलो पगा धर 35,000 में लेनी है चाचा ठीक बा तो नगद लाल तो पुनिए गइल आवो ए नंदलाल हां भैया अरे लाल हां भैया गाय बेच के तो पुंग गइल हां बेच 30,000 में गाय बेच दिल 35,000 हाँ